अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तरफ़ऊ अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबी। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। उलमाए किराम, सादात इज़ाम ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तों, बुजुर्गो ऐं भाइरो, अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु जल्ल शानहु हिन महफ़िल में असां सभिनी जी हाज़िरी पंहिंजे दर ते क़बूल मंज़ूर फरमाए। अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु पंहिंजे मुक़द्दिस कलाम जे अंदर सोहणे हबीब मदनी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आदाब सेखारिया है। दरबारे रिसालत जा आदाब खुद खालिक अकबर मालिकुल मुल्क जुल जलाल वल इकराम पंहिंजे पाक कलाम जे अंदर मदीने वारे मीर जा अदब हिन उम्मत के सेखारिया है। जेकी कुरान पाक जा अल्फाज हिन फ़कीर तिलावत कया, उन्हनि में अल्लाह अज़्ज़ व जल मोमिन बानन सां मुखातिब थींदे इरशाद फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, ला तरफ़ऊ अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबी, पंहिंजे आवाज़न खे मुंहिंजे नबी जे आवाज़ खां उच्चो न कयो। ए मोमिनो, तव्हां जो आवाज़, तव्हां जी गुफ्तगू मुंहिंजे महबूब जे आवाज़ खां मथ भरी न हुजण घुर्जे। पर जेकॾहिं तव्हां मां कोई ईअं कंदो, सिर्फ़ एतिरी ॻाल्हि करे जो पंहिंजे आवाज़ खे मुंहिंजे महबूब जे आवाज़ खां थोरो बि मथे करे, त उनजी सारी ज़िंदगी जी इबादत ऐं अमल चट थी वेंदा। पूरी ज़िंदगी जी इबादत, पूरी ज़िंदगी जी मेहनत बस उन लम्हे जे अंदर ख़त्म थी वेंदी। पर ईअं ख़त्म थींदी जो व अंतुम ला तशउरून, तव्हांखे ख़बर बि कोन रहंदी। प्यारा दोस्तों, हिक तरफ़ ही अल्लाह जो पाक कुरान आ, न कंहिं हदीस जी ॻाल्हि आ, न कंहिं बुज़ुर्ग जो किस्सो ऐं वाक़ियो आ, अल्लाह जो निज कुरान, जंहिं कुरान जे अंदर अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू सोहणे हबीब जे सिफ़तुनि मंझां हिकिड़ी सिफ़त, उन सिफ़त सां
हमसरी या बरतरी करण वारे जे लाए अल्लाह या सज़ा कुरान में ॿुधाई तो उनजी सारी जिंदगी जा अमल चट थी वेंदा। अज़ीज़ानी गिरामी, गाल थोरो समझो गौर ऐं फिक्र सां। हिकड़ी शख्सियत आ, ॿिया उन शख्सियत जा औसाफ आहिनि। हुजूर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात, उहा महबूब जी शख्सियत आहे। वो पैकर मुझे दिलबर मोहम्मद करीम जी ज़ाते बाबरकात जो। उन महबूब जे सिर ता पा हुस्न ऐं जमाल वारी ज़ाते बाबरकात जे ज़िबाने मुबारक मझा कुछ लफ्ज़ निकता। महबूब गुफ्तगू कई। हाणे उहा जेका गुफ्तगू जा लफ्ज़ महबूब जे ज़िबान मझा निकता, महबूब जी पंहिंजी ज़ात जी ॻाल्हि न आहे, महबूब जे निकतल लफ्ज़न जी ॻाल्हि आहे। उन लफ्ज़न सां उन महबूब जे ज़ाते बाबरकात जे वजूद मुबारक मां दहने मुबारक मझा जेकी लफ्ज़ निकता, उन लफ्ज़न मझा के माण्हू महबूब जे लफ्ज़न खां बरतरी कई, पंहिंजा लफ्ज़ महबूब जे लफ्ज़न खां ऊंचा कयई। बस एतरी बेअदबी कयई जो महबूब जे लफ्ज़न खां पंहिंजा लफ्ज़ मथा कयई। अल्लाह फरमाए तो मूंखे इहा ॻाल्हि क़बूल न आहे। मुंहिंजे महबूब जे लफ्ज़न खां तव्हांजा लफ्ज़ मथे थी वञनि, मूंखे इहा ॻाल्हि क़बूल न आहे। ऐं उन जी तव्हांखे अहिड़ी सज़ा ॾींदुसि, अहिड़ी सज़ा ॾींदुसि जो तव्हांखे ख़बर बि कोन पवंदी। सियारे जे सीअनि में उथी वुज़ू करे निमाज़ पढ़ियईं, लखें रुपया ख़र्च करे हज करे आयो, उज़हाऊं कयईं, फितरा ॾिनई, रोज़ा रखियईं, बुखूं काटियईं, मुजाहिदा कयईं, तबलीगूं कयईं, चिल्ला काटे आयो, बिस्तरो कुल्हे ते रखी 40 ॾींहं घर खे छॾियईं, हेॾी वॾी महिनत ऐं तबलीग कयईं। बस ॻाल्हि एतिरी थी जो महबूब जे लफ्ज़न खां थोरा लफ्ज़ मथे थी विया। अल्लाह तबारक व तआला फरमाए त सॼी ज़िंदगी जा अमल चट थी वेंदा। ॻाल्हि सम्झो था? महबूब सां, महबूब जे सिफ़तुनि मां हिकिड़ी सिफ़त या महबूब जे निकतल ज़िबाने पाक मझा जेकी लफ्ज़ आहिनि, उन पाक लफ्ज़न सां जंहिं माण्हू बरतरी कई, मथबरी कई, अल्लाह ताला खे इहा ॻाल्हि क़बूल न आहे। ही त महबूब जे हिक लफ्ज़ जी ॻाल्हि आहे, पर महबूब जी ज़ात मुबारक, शख्सियत मुबारक, जेको माण्हू चवे त नबी असां जहिड़ो आहे, या पंहिंजी इबादत खे नबी खां मथे समझे, पंहिंजी ज़ात खे नबी खां बरतर समझे, या पंहिंजी शख्सियत खे नबी जी शख्सियत खां कंहिं बि सूरत में फ़ौक़ियत ॾिए, या नबी सां हमसरी करे या बरतरी करे, इहे ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जन जे करण वारे जी पूरी ज़िंदगी जी इबादत ऐं सालिह अमल चट थी वेंदा। ॻाल्हि सम्झो जी? तालीम इहा मिली त तव्हां हमेशा नबी खे बरतर समझो, पाण खे कमतर समझो, नबी खे आला समझो ऐं पाण खे घटि समझो। अदब इहो आहे जेको क़ुरान सेखारियो। हाणे इन अदब ते हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा किराम
कुरान जे मथा कीअं अमल कयो, उन्हनि मदीने वारे साईं जो अदब कीअं कयो, अचो त तव्हांखे उन जी हिकु ॿ झलक ॾेखारियां। त मदीने वारे साईं जा असहाबी हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जो अदब कीअं कंदा हुया। सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। सुभान अल्लाह साईं, सुभान अल्लाह। हजरत कुबास बिन अशेम कनानी रदी अल्लाह ताला अन्हु, उन्हें खां अब्दुल मलिक बिन मरवान पुछो, अंत अकबर अम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। वडी उम्र जो माण्हू हुयो हजरत कुबास, वडी उम्र वडी जमार जो माण्हू हो। अब्दुल मलिक वक्त जो बादशाह हुयो। उन्हें पुछा केस त दे ख़बर तूं वडो ही या मदीने वारा साईं वडा आहिनि। उम्र जी ॻाल्हि पुछईंसि। उम्र पुछ भी है ना बाबा, फलाणो वडो है या तू वडो ही, उम्र पुछ भी है। बादशाह पुछा केस त तुझी उम्र वडी, तू वडो या मदीने वारो साईं वडो। असहाबन जो अदब ॾिसो। चवण लॻो, काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अकबरो मिन्नी व अना असन्नु मिन्हु। मदीने वारो साईं मुखा तमाम वडो, तमाम वडो। उम्र जा ॾिहाड़ा मुंहिंजा वधीक आहिनि। ॻाल्हि सम्झो, ॻाल्हि बि करे वियो पर अदब जो पास बि रखी वियो। उम्र जा ॾिहाड़ा मुंहिंजा वधीक आहिनि पर मदीने वारो साईं मूंखां वॾो। सुभान अल्लाह। कीअं? वुलिद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आमल फील व वक़फ़्त बी उम्मी अला रौसिल फील मुहीलन अक़ल। जे हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी विलादत थी ही हाथियुनि वारे साल, हाथियुनि वारो साल, जंहिं साल अबरा बादशाह हाथी वठी बैतुल्लाह ते हमलो करण जे लाइ आयो हुयो, जो वरी अबाबील पखी आया हा, उनखे आमुल फील सरबो आहे। हाथियुनि वारो साल अरब में मशहूर हुयो आमुल फील। ऐं मदीने वारे साईं जी विलादत थी हुई आमुल फील में। हजरत कुबास तो चवे तो हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी विलादत थी हुई आमुल फील में। ॻाल्हि बयान करण जो अंदाज त ॾिसो, अदब त ॾिसो सहाबन जो। चवे थो त जॾहिं हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी विलादत थी त आमुल फील वारो साल हुयो। ऐं उन वक़्त में मां पंहिंजी माउ सां गॾु नंढड़ो हुयुसि, मां पंहिंजी माउ सां गॾिजी वियुसि। उन हाथियुनि जा लेडूणा मूं ॾिठा हुया। यानी मां एतिरी जमार जो हुयुसि जो मां उहे लेडूणा यानी हाथियुनि जो लश्कर जितो गुज़री वियो हो, उहो मूं पंहिंजी माउ सां गॾु वञी ॾिठो हुयो। यानी एतिरो वक़्तु मां संभरां थो हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी उम्र मुबारक खां एतिरो अॻु में मां ॼावल आहियां। पर अदब जी पास ख़ातिरी ॾिसो, ईअं न चई त मां वॾो आहियां, मदीने वारे साईं खां मूंखां नंढा आहिनि उम्र में, ईअं न चई। चवण लॻो त मुंहिंजा महबूब ज़ोर वॾा आहिनि, मां नंढड़ो आहियां पर उम्र जे ॾिहाड़नि में कीअं अदब वारे अंदाज में बयान करे वियो। या सहाबा किराम जो अदब। सुभान अल्लाह। वरी ॿी हदीस ॿुधो। इहा हदीस जेका तव्हांखे ॿुधायमि, इहा हदीस इमाम बैहकी दलाइलुन नबूवह में आंदी आहे। ऐं हाणे जेका हदीस आहे हज़रत अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु खां इब्न असाकिर ऐं इब्न नज्जार इन हदीस के आंदो आहे। ऐं हदीस जो रावी आहे हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु। चवे थो त क़ील लिल अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु अंत अकबर औ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
तू मदीने वारे साईं जो चाचू हुई, महबूबन जो चाचू। तू वडो ही या मदीने वारा साईं वडा है? के मानू पूछो हजरत अब्बास का, मदीने वारे साईं जे चाचे का। तो हजरत अब्बास जो अदब ॾिसो, काल हुव अकबर मिन्नी व अन वलदतु क़ब्लहु। मदीने वारो साईं मुखा तमाम वडो, पर हुजूर जन जी विलादत का मुंहिंजी विलादत अॻ में थी हुई। ॻाल्हि बयान करे वियो तो उमिरि मुंहिंजी वधीक आहे, ॻाल्हि में बयान करे वियो पर अदब जो अंदाज भी रखे वियो। ॻाल्हि समझ में आई? सहाबा किराम जो तरीक़ो छा हुयो? कंजुल उम्माल हदीस जो किताब आहे, उनमें एक रिवायत आहे, हजरत यजीद बिन असम रज़ी अल्लाह तआला अन्हु रावी आहे, तो हुजूर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खुद हजरत अबू बकर खां पुछो, अना अकबर औ अंत? अबू बकर तू वडो ही या मां वडो है? महबूबन पूछो, अबू बकर तू वडो ही या मां वडो है? काल अंत अकबर। अबू बकर चो या रसूल अल्लाह तू वडो है, मुझा हबीब, मुझा सोना हबीब, तू वडो ही व अकरम, तू वधीक इज्जत वारो, वधीक अजमत वारो, वधीक शान वारो। व अना असन मिनक, ॼमार थोड़ी मुंहिंजी वधीक आहे। सुभान अल्लाह। टिन असहाबन जी तव्हां ॻाल्हि ॿुधी त हुन ॻाल्हाइण में भी केतिरो अदब रखंदा हुया। हजरत सैयदना बरा बिन आसिब रज़ी अल्लाह तआला अन्हु असाबी सगोरो आहे, ही हदीस सुनन अबू दाऊद में आहे। हजरत बरा बिन आसिब खां के मानू पुछा कई त केड़न केड़न जानवरन जी कुर्बानी करे सघिजे थी, केड़न जानवरन जी कुर्बानी करे सघिजे थी? तो हजरत बर्रा बिन आज़िब चयो, काल काम फीना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व असाबी अक्सर मिन असाबीही व अनामिली अक्सर मिन अनामिली। हजरत बर्रा बिन आज़िब चयो त हिकड़े ॾींहुं हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन असां खे ॿुधायो त 4 जानवरन जी कुर्बानी नथी करे सघिजे। हीअं आंगिर जो इशारो ॾेई पाण करीमन फरमाए त 4 जानवरन जी कुर्बानी नथी करे सघिजे। हजरत बरा ईअं करे पोइ चवे थो त ॿुधो, मुंहिंजूं आंगिरियूं मदीने वारे साईं जे आंगिरियुनि खां नंढियूं हुयूं, मुंहिंजे हबीब जूं आंगिरियूं वॾियूं हुयूं। गाल जो अंदाज बयान करण जो अदब ॿुधो, सहाबा किराम कीअं अदब कंदा हुया। हिकिड़े वहाबी पंहिंजे किताब में लिखियो आहे त नबी जी एतिरी इज़त आहे जीअं वॾे भाउ जी इज़त आहे। हिन बदबख्त हिकिड़े कम ज़र्फ पंहिंजे किताब में लिखियो आहे त असाय हादा खैरुम मिन रसूलिल्लाह, मुंहिंजी लठ में रसूलुल्लाह खां भली आहे। मुंहिंजी लठ त मूंखे फ़ाइदो ॾिए थी, रसूल मां मूंखे कहिड़ो फ़ाइदो? ॿुधायो त इन जा अमल रहिया, इन जो ईमान रहियो, इन जो ईमान रहियो जेको मदीने वारे साईं जी ज़ात बाबरकात जे लाइ अहिड़ा लफ़्ज़ ॻाल्हाए। मुसलमानो, जॾहिं महबूब जी ॻाल्हि हुजे त अदब सां उथो, अदब सां ॻाल्हायो, छो त हुज़ूर असां जहिड़ा न आहिनि, असां महबूब जहिड़ा न आहियूं। मुझो दिलबर नबी कायनात में बेमिसाल नबी। गाल समझो था? अदब आहे त ईमान आहे, अदब ना है त कुछ भी ना है। टंडे मोहम्मद खान में हिकिड़ो मास्टर आहे, कमीणो खबीस, उन हिकिड़ो किताब लिखियो आहे, मूं वटि हींअर किताब मौजूद आहे घर में। उन कमीणे
किताब लिखियो आहे, उन में लिखे तो हुजूर नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ाते बाबरकात के बारे में, या अय्युहल मुदस्सिर जो तर्जुमो आहे त ओ चादर लपेटे सुम्हण वारा। महबूबन पंहिंजे मुखड़े ते जो चादर विधी न, चादर में चेहरो मुबारक जो ढकियूं त अल्लाह ताला फरमाए त महबूब ओ चादर लपेटण वारा पंहिंजो मुखड़ो त ज़ाहिर कर। पर हुन कमीने हुन जो तर्जुमो लिखियो आहे त ओ गाफिल, ओ बेखबर उठ, माज़ल्ला माज़ल्ला अस्तगफिरुल्लाह। कानून कुरानी कानून आ त बेअदब मदीने वारे साईं जो बेअदब उन जी इबादत चट, उन जा अमल चट, इहो ईमान खां खारिज। जेको मदीने वारे साईं जे शान में गुस्ताखी करे इहो ईमान खां खारिज आहे। ऐं गुस्ताखे रसूल जी सज़ा क़त्ल, गुस्ताखे रसूल जी सज़ा क़त्ल। ऐं असांजे हुकूमत पाकिस्तान हिकिड़ो कानून ठाहियो हुयो ज़ियाउल जे दौर में, नामूस रिसालत जो कानून। हे हाणोका असांजा हे हुकुमरान अलाह हिननि खे हिदायत ॾे, उन्हनि चयो आहे त असां इन कानून में तब्दीली था आणियूं। कानून ठहियल आहे त गुस्ताखे रसूल जी सज़ा मौत, गुस्ताखे रसूल जी सज़ा ॻाल्हायो मौत। ऐं ही हुकुमरान चवनि था त इन सज़ा में असां तब्दीली था कयूं। तव्हां अख़बारुनि में टीवियुनि में ॿुधो हूंदो, कुझु ॾींहंनि खां वठी इहो ज़ोर शोर सां का मसइलो हले पियो। ऐं इन ई मसइले ते जेको गवर्नर हुयो पंजाब जो, उन बि इहा ॻाल्हि कई त इहो कानून मटायो त कंहिं आशिक हणी गोली मारे विधुसि। कोर्ट ताईं पहुचे हले न पहुचे, फिलहाल हथ जी सफ़ाई कयांसि। ॻाल्हि सम्झव? असां पंहिंजे हुकूमत खां मुतालबो था कयूं, हुकूमत खे असां बाख़बर था कयूं त इहो कानून ज़ियाउल हक़ जो ठाहियल न आहे, इहो कानून सदर अयूब जो ठाहियल न आहे, इहो कानून सदर ज़रदारी जो न आहे, इहो कानून आसमाननि जो नाज़िल थियल कानून आहे, इहो कुरानी कानून आहे। खबरदार पंहिंजे कुर्सी जो ख़ैर घुरो था त इन कानून सां छेड़छाड़ न कजो, न त ही पाकिस्तान आशिकाने रसूल जो मुल्क आहे। जेको इन कानून सां छेड़छाड़ कंदो उन जो सिर कलम कयो वेंदो। छा इहा ॻाल्हि क़बूल आहे तव्हांखे? दिलड़ी दिनम जा तोखे वापस वरण जी नाहे, सिर जो कयो मुसौदो हाजत कुछण जी नाहे। दिलड़ी दिनम जा मदनीअ खे इहा वापस वरण जी नाहे, सिर जो कयो मुसौदो हाजत कुछण जी नाहे। सवे दुनिया में सोना बेअद हुस्न वारा, पर तो सां मजाल कंहिंखे सिफ़ में बीहण जी नाहे, सिर जो कयो मुसौदो हाजत कुछण जी नाहे। महबूब मोहम्मद जो परवानो हाँ परवानो, रोक्यो न मुखे रोक्यो दीवानो हाँ दीवानो, रोक्यो न मुखे रोक्यो। महबूब के दई
मोट से सीने में हुए में का दिल महबूब के दई मोट से माँ पिरत में प्रियन जो परवानो हाँ परवानो माँ पिरत में प्रियन जो परवानो हाँ परवानो रोक्यो न मुखे रोक्यो दीवानो हाँ दीवानो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह मोहब्बत सां चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या ओ लगी तुझी तार जन के दुनिया में हुए दीवाना लगी तुझी तार दुनिया में हुए दीवाना लगी तुझी तार असहाबी पेरो नंबर असहाबी पेरो नंबर प्यार में हाँ परवाना लगी तुझी तार जन के यार यमन हो काथे उवेस करनी कीअं ॾिठो यार यमन हो काथे मोटियो मदीने मनसी अरबीअ जा आस्थाना लगी तुझी तार जन के असहाबी पेरो नंबर प्यार में हाँ परवाना लगी तुझी तार जन के मरण महल मदनी तोखे तगर पियो त पुकारींदो मरण महल मदनी तोखे ही जमायत पई त पुकारींदी हिन फ़कीरन सां मिल जा हसन हुसैन जा नाना लगी तुझी तार जन के हो दुनिया में हुए दीवाना लगी तुझी तार जन के असहाबी पेरो नंबर प्यार में हाँ परवाना लगी तुझी तार जन के उहद जी लड़ाई में मुझे दिल भर नबी जी ज़ात मुबारक के जख्म जिस्म ते आया मुझे सुना हबीब मैदान उहद में बनफ्से नफीस लड़ाई करे रहा है इस्लाम जे खातिर हिन दीन जे खातिर अज मुझे दिल भर मोहम्मद करीम जे पाक बदन मजान रत मुबारक निकतो आ इबलीस शैतान मानू जे सूरत में जबल ते बीही करे ऐलान कयो त मुहम्मद मुस्तफ़ा शहीद थी वियो
मुझा दोस्तों इया कूड़ी खबर हलंदे हलंदे मदीने पाक में पोती। मदीने शरीफ दे घर घर में अख आली थी वई। सहाबी रोवन पिया, सहाबियाणियूं रोवन पियूं। जेॾीमहिल इहा ख़बर सैयदा खातून जन्नत खे मिली आहे त अखियुनि मां नेणनि मां बरसात लुड़कनि जी वहे पई। सारे मदीने जे सहाबियाणियुनि खे गॾु कयईं। ए सहाबियाणियूं मूं ॿुधो आहे त मुंहिंजो बाबो मोहम्मद करीम शहीद थियो आहे। का जेका मदीने ओद जबल ते वञी मुंहिंजे महबूब जी ख़बर वठी अचे त मुंहिंजो सुहिणो नबी कहिड़े हाल में आहे। आउं उन सां वाइदो थी कयां तेसीं जन्नत में न वेंदसि जेसीं उन खे पाण सां गॾु जन्नत ॾे न वठी वञा। ओ मुखे ॾियो का महबूब जी ख़बरड़ी अदियूं मत आया बिरिया में बेवसड़ी अदियूं मुखे ॾियो का संदन जी। केची केची विया आयम कोन वरी अची शरम बंभोर मंझे बाहे बरी। ओ हलिया हो त विया आयम कोन वरी आऊं त गोली निहारिया बीठी कसड़ी अदियूं मुखे ॾियो का संदन जी। हिकड़ी अंसारिन सहाबियाणी अर्ज करे थी बीबी आऊं थी मैदान ओद ते वञा आऊं थी ख़बर वठी अचां। बीबी साणे मैदान ओद में आई आ दीवान वार टोड़ंदी थी अचे। समझूं त शायद पंहिंजे पुट जे लाइ ॻोल्हा में आई आ। चवनि थियूं त बीबी ही तुंहिंजो जवान पुट कुठो पियो आहे। फरमाए थी पुट जे लाइ न आई आहियां, पुट जी ख़बर न ॿुधायो ॿुधायो मुंहिंजो महबूब मोहम्मद कहिड़े हाल में आ। नजर मिला कर किसी ने यारो नजर से अपना बना लिया है। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना हजार ही ले चला रहा हूँ। गमे जुदाई में मर रहा हूँ हजार ही ले चला रहा हूँ। खुदा करे जो दिल मेरी में समा गया है। अॻिते हलिया उन बीवी साइण जो मुड़स शहीद पियो। चवनि था शायद मुड़स जी ॻोल्हा में आ। बीबी हे तुंहिंजो मुड़स कुठो पियो आ। फरमाए थी मुड़स जी तलाश में न आई आहियां ॿुधायो मुंहिंजो महबूब मोहम्मद करीम किथे आ। अॻिते वधी चवनि था बीबी तुंहिंजो भाउ शहीद पियो आ। अर्ज़ करे थी त भाउ जी ॻोल्हा में न आई आहियां ॿुधायो मुंहिंजो दिलबर नबी किथे आ जो फातिमत ज़हरा खे रोदो छॾे आई आहियां।
माही होवे खत्म जुदाई आवे माही होवे खत्म जुदाई ते एक वारी तेरा पवन इना अखियां दुखियां बुखियां कुओ सोना हुसन जमाल दिखावन हिजर फिराक दे सीने नाल फट भी लगे हिमें ते जरा जोड़ के मल माला वन मिस्कीन गरीब लरासी देवो सब दुख ते दर्द मिटावन माई अगते वधिया बोलींदे मुझे दिलबर हबीब के सावनी मिलिया सरकार के अर्ज करे थी या रसूल अल्लाह ही तवांजे शहादत जी खबर मदीने में हुली वैया मुखे तवांजी न्याणी फातिमा ज़हरा मोकलियो साईं फरमाइन था बीबी वन फातिमा के मुझा सलाम चइजाए मुझी उम्मत जे हक में दुआऊं घुरे अल्लाह ताला चल मुझी उम्मत दे खैर करे अल्लाह अकबर कबीरा छा तो हुनन जे दिल में मोहब्बत हुई छा तो हुनन जे सीने में इश्क रसूल हुयो भाव कुर्बान पुत्र कुर्बान मुड़स कुर्बान जिंद जान कुर्बान थी वने मदीने वारे मीर जे नाले जे मथा ओ मुझे पुनल के चइजो मुझी करे पोए वारी मुझे पुनल के चइजो प्यादल आया पंध में मुझे पुनल के सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि मुझा पिरी प्यारा ही सहाबा किराम जी सहाबियात जी मोहब्बत रसूल हुयो अदब रसूल हुयो इश्क रसूल हुयो मुझा दोस्तों दीन ईमान इस्लाम ईकान आहे त मदीने वारे साईं जी मोहब्बत इश्क फकीरो पंजे दिलुन में महबूब जी मोहब्बत पैदा कयो उन सुने जे अदब वारा फकीर बणजी वञो वो अदब कीअं मिलंदो जॾहिं चवंदो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या अदब भी हुजे फरमा बरदारी भी हुजे मुझे सोने हबीब जे हुक्मन ते अमल करण भी हुजे रुगे
इश्क इन गाल जो नालो नाहे जो अंगूठा चुमियासी कुर्रत ऐनी बिक या रसूल अल्लाह। ओ मुझा महबूब मुखे अखियुन जे नूर खां भी तू मिठो आहीं। ओ अदा जेको महबूब अखियुन खां मिठो हुजे तो उन जो फरमान भी मिठो लगंदो या न, उन जो फरमान भी वणंदो या न। जे सच्चो आशिके रसूल आहीं तो मुझे सुने हबीब जे सुन्नत ते अमल कर। दाढ़ी मुझे नबी जी सुन्नत आ। जे नथई दाढ़ी त अॼु खां वठी रख। जे पटको नाहे तो पटको पाए, चादर नाहे तो चादर ढक। ओ मुजादा जे निमाज न पढ़ंदो ही तो निमाज पढ़। चोरियूं छॾ, ज़िनाऊं छॾ, ज़ुल्म छॾ, बेहयाई जा कम छॾ। उथंदे वेंदे चओ अल्लाह पिरियन वट हुजा प्यारी थियन कयारी। छा कंदियूं माण्हुनि जूं पो मयारूं। हो पंहिंजे पिरियन वट हुजा प्यारी थियन कयारी। छा कंदियूं ॾेह जूं पो डिंगायूं। ओ आगो नयो घाड़े भला ओ मोजनिया मारी थियन कयारी। छा कंदियूं माण्हुनि जूं पो मयारूं। हे पंहिंजे पिरियन वट हुजा प्यारी थियन कयारी। छा कंदियूं ॾे जूं पो डिंगायूं। अल्लाह वअदल्लाहु अल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहात मिनहुम मग़फ़िरतन व अजरन अज़ीमा। अल्लाह जो वाइदो आ उन्हनि माण्हुनि सां जेके ईमान आणे पो अमल सालिह था कनि। ईमान अदब जो नालो आ। ईमान इश्क़ रसूल जो नालो आ। ईमान हुब्बे इलाही जो नालो आ। ईमान फरमा बरदारी जो नालो आ। ईमान आणे पो सालिह अमल था कनि। निमाज़ था पढ़नि, रोज़ो था रखनि, दाढ़ी रखियूं, पटको ॿधूं, ज़िकिर कयूं, तहजुद पढ़ियूं, चोरियूं न कयूं, ज़िनाऊं न कयूं, शराब न पीतऊं, जुआऊं न खेॾिया, ज़ुल्मनि जा कम न कयूं। हाणे इन्हनि माण्हुनि साम्हूं रब जो वाइदो आ त इन्हनि जा गुनाह बख़्शे छॾींदुसि। वॾा अजुर, वॾा इनाम जन्नत जा इन्हनि जे हवाले कंदुसि। रब जो वाइदो सचो आ। तव्हांखे बि उहो वाइदो खपे या न खपे? जे खपे त पोइ नेक सालियो बणिजी वञ। पंहिंजे गिरेबान में ॾिस जेके तो में कमियूं आहिनि, जेके तो में घटितायूं आहिनि। ॾिस निहार जेकी तो में कोतायूं आहिनि, उन्हनि कोतायुनि जो इज़ालो कर। सालिह थी, सदोरो थी, सचो फ़कीर बणिजी वञ।
हाँ कबूल है ॻाल्हि। हाँ महबूब जो फरमा बरदार थी, सुन्नत शरीयत जो ताबेदार थी, अदब वारो फकीर थी, तुझा बई जहान रब मोचारा कर। अल्लाह ताला जल्ल शानु शाल असां सभिनी खे अमल जी तौफीक नसीब फरमाए। तव्हांखे ख़बर आहे त राति 12 जी राति पवण वारी आहे, करमपुर शरीफ में महफ़िल थींदी, उन जे लाइ तव्हांखे दावत हुजे। सुभाणे वरी ॾींहं जो इंशाअल्लाह दादू शहर में बि जलसो आहे ऐं इंशाअल्लाह ताला 13 जे ॾींहं ते शिकारपुर जे पासे में जागण जो ॻोठ आहे, 13 जे ॾींहुं हुते बि प्रोग्राम आहे। 13 जी शाम 14 जी राति वरी इंशाअल्लाह शिकारपुर शहर में जलसो आहे 14 जी राति ऐं 14 जे ॾींहं ते इंशाअल्लाह 2 जलसा आहिनि, हिकिड़ो ठुल में आहे, ॿियो वरी गड़ी आहे। अल्लाह ताला असां सभिनी खे इनशाअल्लाह अमल जी तौफीक नसीब फरमाए। ऐं ख़ुसूसी दावत इहो किथे जो आहे? हा इहो कहिड़ी तारीख़ आहे? 3 तारीख़ 3 जनवरी 25 सफ़र आचर जे ॾींहं ते इंशाअल्लाह ताला कंडियारो शहर में जलसो आहे। ही मिस्कीन बि उते हाज़िर हूंदो इंशाअल्लाह कंडियारे शहर में, इहो आचर जे ॾींहं ऐं 25 सफ़र इंशाअल्लाह। वरी इन ई शाम ते ॾींहं जो कंडियारे में जलसो आहे ऐं राति जो इंशाअल्लाह ताला हिन में नवाबशाह शहर में जलसो ऐं ख़ुसूसी तव्हांखे दावत ईंदड़ महीनो रबीउल अव्वल शरीफ जो, कुदवतुल औलिया शमसुल औलिया सैयदी व मुर्शिदी हजरत महबूब इलाही रहमतुल्लाह अलैह जो सालानो उर्स मुबारक, दरबार फजलाबाद शरीफ मातली में सालानो उर्स मुबारक, उन जे लाइ तव्हांखे अॻुवाट दावत क़बूल आहे। पर इहा वरी ॿियनि ताईं बि दावत पहुचाईंदो। घटि में घटि मूंसां वाइदो कयो त घटि में घटि हर फ़क़ीर 50 ॿियनि माण्हुनि खे दावत ॾींदो। कहिड़ा कहिड़ा दावत ॾींदव? अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबीना मुहम्मद।